तेरी जमा, तू लिकड़ मेरे कमरे में, चल। हाथ लिकड़ कमरे में। के करेगी? के करेगी? मेरे कमरे में खड़ी है, लिकड़, चल। कती फालतू मुंह लागण की जरूरत नहीं मेरे। आया मैं सै। आसू। मेरा छोरा जीण ना देगी तू। हाँ, क्या तो करनी है, मैं लाग रही करने, रहने दे। अच्छा। मैं लाग रही रहेगी, क्या लाग रही तू? तू क्या तो रहेगी फिर? मैं रहूंगी, घर मेरा है, आदमी मेरा है। कुछ ना है तेरा, जो कुछ है ना मेरा, मन्नै दिखा दिया तेरे ती। इस बिना की तो बढ़ जा है, कितना ही साफ कर लियो। रीना। हाँ। तूने मेरी जेब में तै पैसे लिए हैं क्या? हाँ? मेरी जेब में तै पैसे लिए हैं क्या? मैं क्यों ल्यूं थी बिना बताए जेब में तै रुपये? बड़ी बात कर रहे। फिर जेब में तै रुपये कित गए मेरे? खर्च कर दिए होंगे किते, यार दोस्तां में बैठे जब तेरे नू ध्यान रहे, तू कै काढै अर कै नहीं। अच्छा, मेरे याद ही नहीं रहंदी। तो कोन्या रही होगी, दे दिए होंगे किते न्यू न्यू, मेरे ते के पूछण लग रहा है, मेरे ते दे के भूल रहे हो। कई बार हो लिया, मेरी जेब में तै पैसे कम पावां मन्नै। तो फिर मेरे ते क्यां तै पूछै है? और किस ते पूछूं? घर में और माणस कोनी रहंदे, हैं? कपड़े तू ही संभालै, तू ही धोवै, तन्नै ही बेरा होगा ना सारी बातां का। हाँ, तो धोण ती रुपये छोड़े ना, तू गोजा में उल्टी बात करण लाग रहा। देख्या है ना, मन्नै कोनी लिए, ना मन्नै देखे। और कोई से तो पूछ ले। किस ते बूझूं? मन्नै तो न्यू लगा कि मेरे बटुए में ही थे, पर पता नहीं कहाँ चले गए हैं। क्यों बोली बात करण लाग रहे हो? खाया होड़ तो आपकै याद भी ना रहता, तड़के के खाया था, क्या गेल्या रोटी खाई थी, बटुए में रुपये कितने थे, वे चीज याद रहेगी। और मेरे सर पे क्यों चढ़ रहा है? मन्नै ना बेरा। बता, किस ते बूझूं, कहाँ जाऊं मैं? तू भी न्यू आगे तो गुस्सा होके बोलै है, बात करे है। ए खुशी। हाँ भाई। तन्नै मेरे जेब में तै रुपये लिए हैं के? ना भाई, मन्नै तो ना लिए। भाभी ने लत्ते धोए थे, भाभी जेब टटोलण लाग रही थी आपकी। हाँ तो जेब टटोलूं थी तो इसका मतलब यो थोड़ी है मन्नै रुपये ले लिए। ये बोला तो धोऊं जब तो न्यू देखणा पड़े, कुर्ते की गोज में कोई कागज ना रह जा, हैं? कोई पर्ची पुर्ची ना रह जा जरूरी, कोई रुपया ना रह जा, जा मारे चेक करूं थी वो तो, इसका मतलब मन्नै रुपये ले लिए। भाभी, मन्नै देखे थे आप उस दिन, निकाले तो थे पैसे आपने। के कहण लग रही है खुशी? इन्नै देखे हैं तेरे हाथ में? तो के कहण लाग रही है, आप भी ढंग से सुनो। उस दिन एक हफ्ता पहले की बात करै है, 50 रुपये लिकड़े थे गोज में तै, वे 50 चाहिए हो तो ल्या, चाल मैं दूंगी भीतर चाल के नै। 50 रुपये ही थे। भाई, नू तो कोनी बेरा। अर भाभी, एक हफ्ता पहले की क्यों कहो हो, 2-3 दिन पहले की तो बात है। हाले 2-3 दिन पहले धोए होंगे लत्ते, यो तो आज की कह रहा भाई, तो आज कुर्ता में रुपये ना पाए, आज की बता तन्नै काढे हैं के? ना भाई, आज की तो कोनी बेरा मन्नै। ले, सुन ले। अरे वही तो बूझूं हूँ, लिए किसने है? तो मन्नै के बेरा, मेरे सर पे क्यां तै चढ़ रहा है? तो तेरे तै पूछ ली तो सर पर चढ़ गया तेरे। चढ़ रहा है, और किसे तै ना पूछता जाके नै, मेरे तै आके पूछै रुपये कित गए, मन्नै के बेरा, मैं चोर सूं? मन्नै तो चोर नहीं कही, अपने आप ही कहण लग रही है। और क्या मतलब है तेरा, हैं? बात की बात कह जा तू और फेर नू कह मन्नै कोनी कही। बेइज्जती करवाण लग रहे तू अपने घर के स्यामी मेरी, ये टिंगरी के आगे कह दी, या देश बना की जगह पे जाके कहेगी, अर मेरी भाभी चोरी करदी हांडै है। अरे तो नुकसान है तो बूझूंगा तो। तो नुकसान तेरा नुकसान, मेरा नुकसान के मैं न्यारा न्यारा है के? तेरे रुपये खोए तो दुख तो मेरा भी होंदा होगा। पर वही तो बूझी है, और के कहा मन्नै? तो मैं तो क्यों बूझी, तेरी माँ तै पूछ ले, वा भी तो रहंदी होगी इस घर में। हैं? या तो सफाई देखण जांदी रही, या के बड़दी कोनी म्हारे कमरे में, तो या के प्रेस प्रूस कोनी करदी तेरे लत्ते के? उल्टी बात करण लाग रहा। तो पूछ लूंगा, इतनी हाइपर क्यों हो रही है तू? ठीक हो रही हूँ मैं, सबसे पहले मैं तो पूछा फिर तू मेरे घर क्यों आया? अरे सारे कपड़े कर तू। हाँ, मैं करूँ, नौकरानी बना के धर राखी हूँ, सबके मैं करूँ, फिर चोर भी मैं। अरे कमाल कर रही है यार, कमाल कर रही है। पूछ ली। छोटी बात कोनी, आंगली टेकी तन्नै, नू कही एक चोर हूँ मैं। ठीक सै? मन्नै नहीं। दुखाया तन्नै मेरा। कमाल की लुगाई है भाई, इतने बूझने में बता, चोर बता दिया। माँ कित है? माँ। हाँ भाई। बैठ। क्या हो गया रे? अरे हो के गया, दिमाग खराब हो गया मेरा। तेरा दिमाग खराब क्यों हो गया? मेरा दिमाग खराब न्यू हो गया, मेरी जेब में तै पैसे लिकड़े हैं अर मन्नै नहीं बेरा कौन काढै है। पैसे लिकड़े हैं? और? और कौन काढै है? कौन काढै था? तेरा दिमाग तो सेंटर में सै? ले माँ, मेरा दिमाग सेंटर में ही है। बेटा। मेरे बटुए में तो रोज की रोज पैसे गायब हों, तो मैं किस ते बूझूंगा? मैंने उसते रीना ते बात करी, वो लड़न लगी। बेटा, क्यों दिमाग नहीं लावेगा? दिमाग मेरा हिल गया यो। छोरी नै बूझूंगी अर फेर बहू नै बूझूंगी मैं। मन्नै बहू ते भी बूझ ली, मन्नै छोरी ते भी बूझ ली, कोई सी नहीं मानदी। अरे तन्नै बूझ ली ना, मन्नै बूझण दे। दूध का दूध और पाणी का पाणी मैं छाणूंगी। आ छाण ले तू, बुला ले। ए खुशी, ए छोरी। हाँ माँ। कित मर रही थी तू? भीतर बैठी पढ़ाई करूँ थी। म्हारे घर में आज लग कहणी नहीं होई थी या। अर ये रुपये लिकड़न लागे हैं ना, तो मन्ने बता दे सच्चाई, पहले तेरे तै बूझूंगी। माँ, मन्ने भाई तै कही तो थी, मैं क्यों लेऊंगी? जरूरत हो तो भाई दे दे है, अर ना तो मैं आप तै ही ले ल्यूँ हूँ। देख बेटा, लत्ते बहू धोवै सै, छोरी तो धोती नहीं तेरे कपड़े, अर ना मैं धोती। जो लत्ते धोवेगा ना, तो जेब भी देखेगा, चोर वो सै फिर। अरे माँ, लत्ते धोणे की बात ठीक सै, मान गया, अर चेक भी करने चाहिए लत्ते धोंदे टाइम, लेकिन मेरे ते बता तो द्यो, मेरे ते तो बतांदे ही कुछ नहीं। तीसरे चौथे दिन, हर हफ्ते दिन मेरे जेब में ते रपिये गायब हो जा। बता माँ, मैं घर में नहीं बूझूंगा और कड़ै बूझूंगा? बेटा, ब्याह तै पहले तो ना लिकड़े ना, और ब्याह होने के बाद में ये जेबां में चोरी होने लगी है ना, तो बेटा रुक जा तू, टेंशन ना ले। टेंशन तो हो रही है मेरे, उस तै बूझूंगा, लड़न आवै मेरे गेल्या। तू मत ना बोलिए बीच में, तू छोरी सै, ठीक सै, मैं जीण लाग रही सूं, मैं आप बूझ ल्यूंगी। और टेंशन ना ले तू भी। या कोनी कुछ भी कहंदी, इसते तो बूझ ली थी मन्ने। ठीक सै, मैं बहू तै ही बूझूं सूं। हाँ, जा बूझ ले। हाँ, और बिगाड़िए मत ना, रुक जाइए तू, तेरा छो ना थाम लिए। तू अपने आप ही बूझ ले उसते। रीना, ए बहू। के हो गया? ये बैठी हो एक बार, के हो गया? पर इब काम धंधा करके इब लोटी थी, ईमानदारी के साथ, ए बहू बैठी हो। बैठ जा चुपचाप। एक बात बता, मेरा सरवण ना कदे झूठ नहीं बोली, जै तन्ने रपिये काढ़े हैं तो तू बता दे ना। तेरा सरवण, मैं भी किसे की होंगी, क्यों काढूंगी मैं रपिये? तो मेरा झूठ नहीं बोल सकता बेटा। तो मैं झूठ बोलूं हूँ? दे दे काढ के ना, घर में तम भी रहो हो, के बेरा तन्ने जरूरत पड़ गई हो, तन्ने ले लिए हो रपिये। बावली तो ना होगी, हैं? मैं रपिये काढूंगी? तो तू बावली होगी। ना लिकड़े। तो मैं बावली हूँ, मन्ने काढ लिए रपिये? हैं? मेरे ऊपर क्यूकर सीधे निशाना बांध दिया जनान दे? एक घंटा पहले तो वो लाग रहा था टैं टैं करण मेरी गेल्यां, इब तू आगी। के बात है, सारे कुणबे ने एक सलाह कर ली के? सलाह वाली बात तो या है, रपिये काढ़े हैं तन्ने, लत्ते धोवे, अक लत्ते की तह करे। फेर? और तम कर लिया करो यो काम, छोड़ दूंगी मैं तो। 50 रुपये लिए थे, वे लेने हैं तो बोल। यह बात तेरे बेटे तै कही थी, वे भी दूसरे तीसरे दिन पहले हम लत्ते धोए थे, जद काढ़े थे। तो मेरा बेटा तो रुपया के कारण सबर कर लेगा। हाँ। फिर न्यू देख ले, या घर में राड़ छिड़गी सै। तो राड़ मन्ने छेड़ी है, मन्ने छेड़ी राड़, हैं? तेरी छोरी बोली ना, तू बोली ना, देखिए ना। मेरी छोरी तन्ने नहीं कहती कुछ भी, छोरी का बीच में नाम नहीं आना चाहिए। तो मेरा नाम क्यों ले हो तुम बीच में? मैं किसे की छोरी है कोन्या? छोरी कित बीच में आगी? तो मैं कित बीच में आगी? तू बहू सै इस घर की। तो बहू हो तो बहू के सर पर चढ़ जाओ सारे जने तुम। आज लग चोरी ना होई, इब कित तै लिकड़न लाग गई ये? हाँ, तो आज लग मैं कहीं बाई हूँ, मैं भी तो कई साल हो गए ब्याह ने। तो तन्ने 1.5 साल हो गया रुपया काढती ने। अच्छा? हाँ। तो बना लो वीडियो, दिखाओ प्रूफ। बना वीडियो। के? अच्छा, ज न्यू जाण पड़ काढण लाग रही है, तो तेरी उस टाइम गुद्दी पकड़ ल्यूं मैं। हाँ, तो इससे पहले ना जबान काढे मेरी आगे, समझ में आ गई? पहले प्रूफ ले, मन्ने रुपये काढ़े हैं। रुपया का? ये चोर आदमी का क्या प्रूफ हो सै? उसका प्रूफ हो सै? मैं कहूँ माँ, कई बार होगी तन्ने चोर चोर करदी ना, और मैं फिर भी हाली में तो बात करने लग रही हूँ, बोल के ना कह दिए मेरे ती। के करेगी? फालतू मत बोल जाइए, भिड़ा दूंगी पकड़ के मैं। तू भिड़ाओगी और मैं चुपचाप रह जाऊंगी। सुननी ना मान लिए, माँ मेरे भी सै, सारे कुणबे की खाट खड़ी करवा दूंगी। या माँ तो नाश करवा रही सै, अक माँ मेरी भी सै। माँ का नाम कित आ गया? मैं के सूं? माँ मानेगी ना तो माँ मैं भी सूं। तू मन्ने के मानने सै? तेरी छोरी और तेरा छोरा तो तेरे, हैं? बहू हो तो बहू को पालम टेक दो, चोरी भी बहू ने करी है, काम भी बहू करेगी, पीस दो बहू ने। बेटी, बूझूं सूं तेरे तै, फिर मैं न्यू नहीं कहती, अक कड़ियां म्ह का लिकड़ी है। तेरा तरीका था वो बूझण का, हैं? रपिये तन्ने काढ़े सै, हाँ, तू लत्ते धोवे सै, तू न्यू करे सै। मेरा छोरा मरण कटण ने तैयार हो रहा, और मैं ठाडू भी ना बोलूं। तो रपिया के ऊपर तेरे छोरे ने मैं दिखदा कोनी के? न्यू मरा तो सौ बार मरो। हाँ, तो रपिया के ऊपर मरां सां। हाँ, तो मर जाओ तो जा। हाँ। मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना है। तेरा दिमाग किसा खराब हो गया, यो दिमाग खराब म्हारा कर दिया तन्ने। हाँ। या मन्ने। ये पाड़ दिया झोंका, आई थी सीख माँ ने। मैं तो कदे तै न्यू थी, तमने के न्यारा खवा दिया। बस। तड़के धंधा लागू कर दी, रात हो जाए। तेरी कदे ढूंढा बाली ना लई मन्ने। अर इब या कति सरेआम तू चोरी करण लागी है ना, या तेरी सरासरी गलती सै। क्या की चोरी? और जब ले भी लूंगी तो मेरे खसम की कमाई सै। और जो मैं कहण लग रही, मन्ने नहीं लिए, मन्ने नहीं लिए। तो या बात बोल ना, मेरे खसम की कमाई है। कमाई तो तेरे खसम की रहवेगी, फिर बेटा मेरा भी है, मन्नै हाँ, तो ठीक सै, जा बता ले फिर। ओड कोड करके नै ब्याह्या सै, मन्नै भी कुछ दिन देखे। क्यों ब्याही थी फिर? नू रख ले उसनै। मन्नै ना बेरा थी अक ये बहू भी पहलवानी सी आम है, अर कड़ियां में कला करती हांडेंगी ये। बिराणी जाई के फोड़ दिए तन्नै। ओहो। क्यों ब्याही थी? ओ तेरा भला हो जा। तेरे फोड़ दिए? फोड़ दिए मेरे तै। सारा कुणबा एक बार होकर ना, अर तम मन्नै दाबण लाग रे, नू ना दबूं मैं। पाए की जुत्ती कोनी बण कर। अरे वो बैठा पहलवान है, वो शिक्षा देण लाग रहा। रहेगी वो तो पहलवान, वो तो रहेगी, हाँ। रहेगी। नास उड़े तो चाल रहा सै। नू चाल रहा तो सौ बै चाल लगा। हाँ। अरे होगा थारा नाश। म्हारा नाश क्यों हो? हमारे घर क्या काम है? हाँ। हाँ। माती ना चली जी, माँ तू लिकड़ मेरे कमरे में, चल। हाथ लिकड़ कमरे में। क्या करेगी? क्या करेगी? मेरे कमरे में खड़ी है, लिकड़, चल। कती फालतू मुंह लागण की जरूरत नहीं मेरे। आया ना सै। आसू। मेरा छोरा जीण ना देगी तू। ना देगी, तू तो घणी ठीक सै ना। उजाड़न लाग रही अपने छोरे का। आण दे आज एक बार, मैं बताऊंगी ना। मन्नै रहणा है कोनी इस ढूंढ में। देखो ना, चूल्हा भी संभाल। माँ। रीना, रीना। क्यों हुआ लाडो? ओ के था, तेरे बेटे पे ना इतने चोरी का इल्जाम लगाकर घर तै काढ दी। किसने? सारा कुणबा एक ओड़ हो रहा था माँ, मेरी सासू भी, ओ तेरा बटेऊ भी। बटेऊ क्याहें जोगा कोनी बेटी, जिब सारे बोल्लै सै, न्यू कहा करै, खुट्टे कै ताण बाछड़ू कूद्या करै, खुट्टा ए काम का ना होवै, जिद्दे वा बोल्लै सै इतनी। हाँ माँ, सबतै पहले मसीत निशाना तो उसनै बांधा था, न्यू बोल्या, कुर्ते की गोज में बटुआ था, बटुआ में तै रपिये लिकड़दे नै ना, साल हो गया, एक साल तै रपिये कड़ै जावै हैं। इसी इसी बात बोली मेरे ती। न्यू कर रपिये देखे होड़े कोनी के, न्यू गरीब जरूर सां, फेर ये चोरी कोनी करणी सीखी, न्यू कह, कमा के खाणा सीख्या सै। और तो और, चल धणी बीरा के आपस में वो मेरे तै सौ बै पूछो, हैं? मेरी सासू भी आके नै न्यू बोली, रपिये दे दे चुपचाली काढ के नै, ना तो अच्छी बात नहीं रहेगी। न्यू कह ये आदत तेरे में सै, समझ गई? और न्यू कह आज तो कह दी सै, और आइंदा ना कह दिए। तेरे ती भी सौ सौ उल्टी बोली माँ। कोई बात नहीं। न्यू बोली, तेरी माँ की सिखाई बोल रहा है तू। हाँ, न्यू कह मेरी माँ ने तो ये संस्कार ना दिए, बढ़िया दे रखे सै, न्यू कह तेरे तै मिल रही सै अच्छी मंदी बात सुणने को मन्नै। न्यू ना करे बेटी, लंबे लंबे सांस ना ले। इब घरां कौन था पर माँ, मैं तो बैग ठाकर आ गई। वा मेरी सासू टें टें करे थी, ना जावे, पाँव पकड़ूं, न्यू पकड़ूं, मैं तू परां हो ले, मेरे पायां में पड़न की जरूरत है कोनी तन्नै। ठीक करे बेटी, कुआ जोहड़ कोनी देख्या, तू सीधी अपणे घर नै आगी। न्यू कहा करे पीर अर के सासरा, छोरी के तो दो ही ठिकाणे होए सै। तो माँ, न्यू बता, इब गरीब देख के नै कती पीसेंगे के मन्नै, 2 रुपया का ब्योंत अच्छा है उनके, हैं? और फिर भी देख रुपया पर जा दिखा रहे वे। उसका घणा धन सै नै, तो वा बरतेगी। हम ना लेण जावां, अर ना उसका कदे मांग्या। जिब तो उसने एक हाथ की जीभ काढ राखी थी, अक बेटी बेटी दे दे चौधरण, और कुछ ना चाहिए। आज उसनै धन दिखण लाग गया, न्यू कह देवेगी, उसकै स्यामी आइए एक बार। माँ, उनकी ना बातें बात बड़ी हैं, दिल तै बालक मान भी कोनी। अर तन्नै एक बात बताऊं, वा मेरी नणद है ना, इतने बड़े बड़े शौक रखे है, जींस पैंट है, रोज पार्टियां में जाणा, आज माँ इतने दे दे, आज माँ इतने दे दे। एक बात बता, रुपये तो वा भी काढ के ले जा सके है ना। रीना, रीना कहाँ माँ? दिखी नहीं कमरे में। रीना? कोन्या रीना, चली गई रीना। कहाँ चली गई? अपणा घर नै गई, घर के। न्यू किस तरह चली गई बिना बताए? पर तन्नै जाण क्यों दी? भाई, भाभी रुपये वाली बात का बुरा मान गई। और जब आप गए थे ना, आपके गैल गैल लिकड़ ली थी भाभी भी उड़े तै। तो थमनै रोकी कोनी, और मेरे तै फोन भी नहीं करया थमनै। बेटा, मन्नै बहुत घणी रोकी रीना, फिर रुकी कोनी। और तेरे धोरै फोन मिलाया, तन्नै फोन ना ठाया। चाला करगी, मेरे तै भी नहीं फोन करया, बिना बताए चली गई। और इतनी सी बात पर जाने की क्या जरूरत थी, बता? मेरी बात सुन, चल्या जाइए और मना लेइए उसनै बेटा। छोटी छोटी बातां तै घर उजड़ जाया करै, और हो जाया करै गलती बालक तै, कोई बात कोई नहीं। चल, चले जाऊंगा। बस नू बता, तन्नै उसतै कुछ बुरी भलाई तो नहीं कही? मैं क्यों बुरी कहूँ थी बेटा? मन्नै तो उसतै या ए बूझी थी, बेटा, जब तन्नै पैसे लिए सैं तो बता दे छोरा तै, वा तो सर पै आई मेरे। चाला करगी भाई। चल कोई नहीं, मैं जाऊँ, पूछूं के क्या हुआ। न्यू करिए, घणा मत ना बोलिए, तेरी सासू का जबान नहीं सवा केरा, के कह देवेगी, आवेगा मुंह नै लेके नै फिर, और चल्या जा। जाणा तो पड़ेगा ही माँ, अब बेइज्जती तो करेगी, मन्नै बेरा है जिसी है वा। कोई बात कोई नहीं, जा, और न्यू कर, रोटी खा जा उरै तै। हाँ, ले, ले आ, ले आ कुछ रोटी ले आ। ले आऊं भाई। दे दे घाल के बेटी। इबे भी आवै के फोन? ना, इब ना आंते, मैसेज कर रखा, रीना ठा ले फोन। क्यों ठा ल्यूं? तेरी नौकरानी लाग रही न्यू कहूं, ठा लिए घणे दिन, भूल ज्या न्यू कोई मन्नै। जवाब क्या देणा हम? ठीक सै, अर असल साहब नै ब्लैक लिस्ट में गेर दे, रांद कटा टंटा मीटा। राम राम जी। हो री सै राम राम। अर क्या खातर आया सै? शर्म भी ना आई के? शर्म तो आखर तेरा सही कोनी। आओ तो जिब की। ठा के झोला अर चाल पड़्या। के लेण आया इब आड़ै? देख ले नै। हैं? तन्नै लेण आया हूँ। चोर माणसां के घर में के काम थारा? इज्जतदार माणस हो तम। ना, पैसे आळे सो। आड़ै गरीब झुपड़ी में के काम तेरा? किते पैसे आळ्यां का जा, ओड़ै गुजारा होगा तेरा। मतलब कोई शर्म नाम की कोई चीज है ही नहीं भाई, कोई घर में आया है। हम तो बेशरम सां, शर्म ही थारै सै। बेरा ए कोन्या था मन्नै तो, मैं आराम तै बोलूं सूं, यो मन्नै इज्जत सिखावैगा। तो देख ले माँ, तेरी बेटी ती किसे किसे श्लोक सुणाता होगा यो। सारी सुण ली, जिस पाए आया है ना उसे पाए उल्टा चल्या जा। माँ, तू एक काम कर, थोड़ा फिर ही सा माँ। मैं हाथ जोड़ूं, बैठ, बैठ। हाँ, तो मैं जोड़ दूंगी। निकल जा उड़ै तै। एक मिनट, बैठ तो जा, बैठ। के सुण लियो? देखो, मेरी बात सुनो आराम ते। मैंने अब तक कोई बात नहीं कही। अगर मेरे ते कोई गलती हो भी गई है, तो मैं उस बात की माफी मांगू। अर के गलत कही मन्नै, न्यू ही तो बूझी, मेरी जेब में तै पैसे गायब हुए, तन्नै तो नहीं लिए, यही बात तो बूझी। तो तन्नै विश्वास कोनी? इतने दिन हो गए, आदमी नै है ना महीना में विश्वास हो जाए, एक दिन में। तन्नै आज ताईं कोनी पढ़ पाया, अक या के चीज है? खुद नै भी सुणा दी अर भाण नै भी सुणा दी अर गेले लगा दी मारांड। क्यों, मेरी छोरी फालतू थी? माँ, किसी ने कोई बात नहीं कही, छोटी सी बात है, इस बात की इतनी बड़ा बतंगड़ बनाने की जरूरत नहीं है। अच्छा, तेरे किमे बात तो कोनी लगदी, छोटी सी बात लगे है। छोटी ही बात के ऊपर घर छोड़ के मैं अपने पीहर कने बैठूंगी? बेइज्जती करवाई है तन्नै सारे परिवार के बीच में मेरी। अरे एक बात और सुन ले, मन्नै तेरे जैसे माणस गेले रहणा ए कोनी, तलाक चाहिए मन्नै तेरे तै। इसनै जिब बेरा पाटेगा, जिब अपनी भाण नै ब्याहेगा और भाण इसके घर नै आके बैठेगी, जिब इसनै बेरा पाटेगा इज्जत अर बेइज्जती के चीज होया करे। ये बता, फोली फोली चुगै सै। मन्नै सारी बातां का बेरा है। बेरा होंदा ना तो या कहाणी कोनी होंदी, और मेरी बेटी नू कोनी आंदी आप तै। चल, जो भी हो गया, गलती मानू, गलती होगी है। घर तै लिकड़ ली, और जाए किते कुआ झेरा खोजे, मैं क्यां कै लागूं है? क्या हो गया? काम करण की दिक्कत आ रही है के? झाड़ू पोछा आली ना मिल रही तमने? कोनी मिल रही बेटी। गलती होगी, मन्नै बेरा है कि वो गलती माने तू। देख रीना, ये ऐसी तो बात कोन्या। आई समझ में? भई तन्नै हम नौकरानी समझां, झाड़ू पोछा आली समझां। समझे है? अरे घर की मालकिन बना रखी तू। हाँ, क्या मालकिन? हर चीज की आस है तेरी घर में। विश्वास लग तो सै कोनी तन्नै। मालकिन तन्नै पूछा है के तन्नै रुपया की चोरी करी है कि ना करी? तो पूछना, घर में कोई नुकसान हो जाए तो एक दूसरे से पूछना नहीं पड़ता क्या? ना, ना, हमारे घर में तो या रीत थी, किमे नुकसान हो जा ना, नू कह्या करते, कोई बात ना बेटी, हो गया, और चीज आ जाएगी। तेरी ढाल नू नहीं, सीधे निशाना बांध के, हाँ, रुपये तन्नै ठाए सैं। न्यू नहीं कही तेरे, रुपये तन्नै ठाए सैं। न्यू पूछा था भाई, तन्नै लिए हैं के? लिए तो बता दे, नहीं तो ना कर दे। इसमें के बात, लड़ाई वाली कौन सी बात थी इसमें? घर छोड़ के भागने वाली इतनी बड़ी बात करे करे। राई का पहाड़ बना रख्या सै। थमने बना रख्या है। अच्छा, हमने बना रख्या सै। आंदे हुए भी ताड़ दी और ओड़ै तेरी मारांड नै ताड़ दी। वो बहुत सुथरा काम था, रेल का तला कट जाए। हमने बना रख्या तो के लेण आया तू आड़ै? क्यों आया बता? सिमाई धरी है इसकी आड़ै, वा चुकाण आया है। चल, चल, लड़ तै, मन्नै कोन जाणा। ठा ले तेरे पीपड़े बनाना चाहिए। ठा के चले जा। देखण लाग रहा मुंह नहीं बे। देखे ओड़े कोनी मुंह। के घुंघरू लाग रहे मुंह कै? चाला कर गई माँ, मेरी बात भी नहीं सुनी। मैं प्यार ते कह रहा हूँ, गलती होगी, माफ कर दे, मैं लेण आया हूँ, आगे तो ऐसी गलती नहीं होगी। तन्नै लागै छोटी सी बात, मन्नै तो घणी ए बड़ी बात सै। यो टिपला ठा ले और अपने घर की राह नाप ले। सुण गी मेरी माँ नै के कही है? ठा के डब्बे नै अर खैंच जा आड़ै तै, चलदा बण। मैं तो चलदा बण जाऊंगा, पर पछतावेगी रीना। घणा ना लेक्चर ना झाड़ै, वो तो टाइम बतावैगा कौन पछतावैगा और कौन नहीं। ठा ए ना, ना धक्के मार दिया अच्छी ना लागूंगी। अड़ोसी पड़ोसी नू सोचेंगे, अक बटेऊ कै धक्के मार दिए, पर बटेऊ के लक्षणां का ना बेरा पावै नै, लिकड़ आड़ै तै। है ना, आ गया मुंह ठा कै नै। बिना बताए भी किसी के घर नहीं जाना चाहिए, पर बेशरम आदमी है माँ, हैं? चल्या जा, आरती तारूं के इबे, दीवा बत्ती ल्याऊं, अक दो चावल के भी दाणे ल्याणे पड़ेंगे। चल्या जा। रीना। चल, चल। या उम्मीद नहीं थी तेरे ते। कोई बात ना, तेरे ते भी उम्मीद ना थी। रीना की तो मेरे ले होगा। चल, लिकड़ आड़ै तै। रीना की तो आड़ै मना बैठी, रीना अपने बाप के घर बैठी सै, क्यां तै हाथ लगावै सै? वो धक्के मारे तमने मेरे भी। आया दर्द? चल, चल, चल। चलता बण आड़ै तै। पछतावेगी रीना, सही कह रहा। बात कोनी, पछता लूंगी मैं, जा। इबे पछताण लाग रही हूँ, तू धरया था मेरे कर्मा में। है ना? जा, जा, आगे देख ले, ठोकर लग जाएगी, फूट जाएगा ये हुड। आगे आड़ै मुंह उठा के ना बैठ जा ना। जिद्दे मैसेज करा था के यो? हाँ, ज्यादा ही करता होगा यो। फोन करने की फोन भी ज्यादा ही करे थारे। हाँ तो जणे डायरेक्ट बात करेगा तो के बेरा के सुनाऊंगी, उस ते ही बेरा पाटेगा। तेरा बेरा था। अक माँ ते तो बात करूंगा तो बात बनन ना देवेगी। किसी चंडाल सै। न्यू कोन बेरा तेरा, सीधी चोटी में बुड़का भरेगी, घेटी में बुड़का भर ली, छोड़ू नहीं गी। इसने तो नुए दिखी थी, उतरी पुतरी है जणे। ओह, ए बेटी, सिर में दर्द हो गया। न्यू कर, नींबू पानी बना ले। ठीक है, मैं बनाऊं। बना ले। और नमक भी अच्छा सा गेर लिए लाडो। ओहो, कट गई रांद एक बार तो। काम ना चल लिया, रांड का जिब आया सै, करवा ले ना मेरी बेटी पे काम। लाओगी झाड़ू पोछे, क्यों जाता पाया का नहीं देखता। माँ। हाँ बेटा। वो नीलम का फोन आया है, वा भी घणे दिनां में अपने सासरे तै आई है, और नु कह चाल बाजार में चालांगे, तो माँ दो चार सूट मैं भी ले आती, इब इसे लेके आई थी उड़ै तै, तो थोड़े बहुत रुपये दे दे। बेटी, तने बेरा ए सै, 3000 रपोली मिले सै, उसमें घर खर्चा, किसे पै ल्या ल्यूं के न करूँ, दिखा मिल गए तो, इब तो सै कोनी। तो माँ वा तो इब जाओ थी, फेर के काम के, उसके गेला जाके न तो पसंद कर ल्यावर, मन्ने भी देवा ल्यावे। उधार न वो दे कोनी, मन बेरा सै। कौन दे हम आज के टाइम में उधार, गेल की गेल देने पड़े हैं। फिर लिया ये तू, इब कह दे उसने, नु के बेबे इब कोनी हाथ तले पैसे, और नु के उधार में हम ल्या ना करा, नु क्या न बताओ कि वो देवे कोनी। ठीक सै माँ, और किमे चारा ना है तो नाटना ही पड़ेगा। मैं कह दूंगी, मेरे तो सिर में दर्द है बेबे, कोनी चाल्या जा। हाँ, न्यू कह दी बेटी, तन बेरा ए सै अपना घर का किसा माहौल सै। ठीक सै, के करे तू चुन चुन? के करूँ के, मैं तो पीसणा करया सै, चाकी चलाऊं जाके न। चला ले माँ, कदे चले जा लाइट फिर। ठीक सै बेटा। अरे राम रे, मर गई रे। बता, यो अच्छा काम होया। और माँ भी रुपये कित्ते देवेगी? सही कहे तो पेंशन के सहारे तो गुजारा कर रही है। मौज तोड़े थी री ना, पीसे की तो कदे तंगी देखी है कोन्या। सारे हाण तो वो दे रखा करता, और मैं बीच का तू भी गोल सोल कर दिया करती। अरे इब के करेगी? एक एक रुपये खातर किस किस का हाथ फैलाओगी? गलती कर दी, गलती कर दी, जाना चाहिए था। पर इब के, इब तो बोर्ड का फोन भी ना आंता, और मैं करूँगी तो नु सोचेगा ना, मैं फोन कोनी करूँ, आप पे आ जाएगा। भाभी, उठा लो फोन। हाँ, हेलो भाभी, एक काम करो, जल्दी घर ना आ जाओ। हाँ, बहुत ज़रूरी है भाभी, भाई का एक्सीडेंट हो गया। बेरा ना भाभी क्यूकर, भाई ने तो नू कही थी अक भाभी ने लेण जाऊँ हूँ, और फिर रास्ता में ही। हाँ भाभी, जल्दी आ जाओ। हाँ, माँ ने मैं बता दूंगी। इब बोलूँ जाके, आप इब चाल पड़ो बस। ठीक है भाभी। चून पीस के ना सूख गया अलग। माँ, माँ, ए माँ। क्या हो गया? वो खुशी का फोन आया है। खुशी का फोन? हाँ, हाँ। क्या बात होगी? वो नु बोली, मेरे भाई का एक्सीडेंट हो गया। हैं? एक्सीडेंट हो गया। हाँ बेटी। मेरे तो पाँव तले की धरती लिकड़ गई थी। धरती तो देखी जा, बटे होती की मैं जाता तो ना सुना दी। तो माँ, तेरे सुनान तै एक्सीडेंट थोड़ी हो जाएगा। एक्सीडेंट तो किसी साधन तै होया या वो कुछ पूरी बात तो कोनी सुनी माँ, पर नु बोली, भाभी घबराने वाली बात तो सै कोनी, पर सिर पे चोट घणी लाग रही है। बेटी, चाल तू, न्यू ना कर लाडो, ठीक पाओगा, भगवान तै दुआ कर, चाल। हाँ माँ, माँ, मेरे तो नू थी, बस मैं नू चाहूँ थी कि उसकी के? खुशी, बोला ना भाई तो। सरवण, सरवण बेटा, तेरी माँ बोलूँ हूँ, पिछाणता नहीं अपनी माँ ने? माँ, इब कोई फायदा कोनी। डॉक्टर ने कही तो थी, भाई की याददाश्त बिल्कुल जा चुकी। रिपोर्ट में भी लिख रहा था, इब भाई कोनी पहचाने। ना पहचानेगा। सरवण, सरवण बेटा, तेरी माँ बोल रही हूँ ना मैं। देख, कुण बोल रही हूँ मैं। माँ। हाँ। ज्यादा ना बोले भाई गैल, डॉक्टर ने मना करी थी, नहीं तो भाई के दिमाग पे ज्यादा जोर आवेगा। मैं दवाई देती हूँ। छोरा चिंता चिंता में, देख ले के हो गया इसके साथ। अर वा घर न जाके न बैठ गई, कुछ पाया, खो दिया उसने। अर नू देख ना कितनी चोट आई, देखिए, सारे जगह ते लाग रही है। सरवण। भाभी धोरै फोन तो करया है मन्नै, नू बोली आऊँ हूँ, नू बोली माँ तै बता दे एक बै। फिर मन्नै तो ही बता दिया आप तै, आण लाग रही होगी, रास्ता में ही होगी। अच्छा। हाँ। के बेरा, वा आमती ए ठीक भी हो जावे यो। सरवण, देख, रीना आण लाग रही है सरवण। रीना, हाँ, सच्ची। सरवण, उठ बेटा। देख। भाई आराम तै। देख, कितने अच्छे अच्छे दरखत सैं, इनके ऊपर चिड़िया बैठी है। सरवण, देख, अर सुण, रीना आण लाग रही है। कौन रीना? रीना तेरी बहू, भूल गया? थम कौन? मैं तेरी माँ सूं। अर देखी, या बेबे बैठी। माँ। हाँ। कोन्या आवे भाई का याद, सिर दुखेगा भाई का, अर ज्यादा दिक्कत आ जाएगी, ना याद दुआवे किमे। याद आवेगी। सरवण कौन? सरवण, मेरा बेटा, दे मेरे धोरै बैठा। सरवण, मैं तेरी माँ हूँ, तू मेरा बेटा सै, अर रीना तेरी घर आली है, अर या जीजी खड़ी। मेरे कुछ याद नहीं। हाँ, मेरी माँ, या मेरी बहन। रीना कौन? रीना, वा ए, जो नू कहवै थी, मैंने पैसे ना निकाले। हैं? आई याद है? ना, मेरे याद नहीं। आवेगी याद। हैं? मेरे याद नहीं। आवेगी बेटा। अच्छा, न्यू बता, भूख लाग रही है तन्नै? भूख की तो छोड़ो। हाँ। मैं थारा बेटा हूँ? और? मैं किकर मानूं? मेरा बेटा है। देख, तन्नै लोरी का गा के नै सुआया करते हैं, अर बेटा तन्नै बाजार में लेके जाते, या ड्रेस मन्नै तो बनवाई थी, हैं? ड्रेस तन्नै सिलवा रखी है? और मन्नै सिलवाई। अर देख, ए बेटी, वो आधार कार्ड लेके आ भाई का। मेरा आधार कार्ड? और रे? आधार कार्ड। तेरै सारी याद आ जावेगी। याद, मेरे कुछ भी याद नहीं। मेरा आधार कार्ड, मेरी माँ, मेरी बहन, रीना, मेरे कुछ भी याद नहीं आ रहा। और आप मन्नै मेरी माँ बताओ हो? हाँ बेटा, देख, यो आधार कार्ड देख एक बारी। देख, यो रहा तेरा पैन कार्ड। Pan card? या तेरी फोटो, यो तेरा नाम रहा, अर यो माँ का नाम, अर यो अपना एड्रेस रहा। देख भाई। श्रवण कुमार मेरा नाम? हाँ भाई। या भी श्रवण श्रवण कहण लग रही मेरे ते, काफी देर होगी। तो मेरा बेटा श्रवण नहीं है, और तेरी माँ सुदेश। सुदेश, हाँ। हाँ। इसका मतलब मैं तेरा बेटा हूँ? और रे, बेटा है मेरा बेटा। और या मेरी बहन है? हाँ। हाँ भाई। मेरे याद क्यों नहीं आ रहे? चलो, तू कह रही है तो मैं मान लूँ, तो फिर झूठ थोड़ी बोलेगी तू। बेटा, पाणी ल्याऊं तेरे ते? हाँ। हैं? हाँ, माँ कही, माँ कही, मेरा बेटा होश में जरूर आवेगा। मैं पाणी ल्याऊं? हैं? श्रवण कुमार। भाई, ज्यादा मत सोच, तेरा ही नाम है अर तू ही है श्रवण कुमार। अच्छा। ले, इब लेट जा, ज्यादा जोर मत दे दिमाग पे। आजा, धीरे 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 धीरे, बस बस बस। ले भाई, आराम से। माँ, सुनो के, सुनो, के हो गया आपके? ठीक हो ना आप? कौन है? भाई, भाभी, राम राम जी। चौधरी, या के बात? और इसा राम राम, या वा बणगी जो तुम चाह रहे थे। माँ, किसी बात करण लाग रही है? हमने इसा कद चाह लिया अक किसके चोट लाग जा, कोई हारी बीमारी आ जावे। इब भी देखिए, कितने करड़े बोल बोलण लाग रही है तू। अर आप के मजाक करण लाग रहे हो? जाणते कोनी मने? रीना हूँ मैं। रीना? कौन रीना? मैं तो किसी रीना ने नहीं जानता। हाँ। भाभी, भाई की याददाश्त जा चुकी है। भाई कै किमे याद कोनी। अपना ब्याह हो रहा है, ब्याही आ रही हूँ मैं तेरे। ब्याही हुई है? हाँ। मेरे नहीं याद आ रही। सात फेरे लेके नै इस घर में आई थी। हाँ बेटा, रीना। माँ। बेटा। कौन है? माँ। या रीना सै। कौन रीना? मेरे तै एक बात बता, अर तू भी के कहण लग रही है? याददाश्त जा रही है ना इनकी, तो ये इन्हें क्यूकर जाणे है? इन्हें माँ लग रहे कहने। भाभी, भाई कै कोनी थी याद, वो तो वोटर आईडी पे माँ का नाम था अर भाई का नाम था, भाई की फोटो थी। जब भाई कै माँ याद आई है। बड़ी मुश्किल तै है वो भी। अर हमने कै दिन हो गए, अर तन्नै रास्ता ही दिख गया। तो माँ, हो जाया करे, गलती होगी थी मेरे पे गलती। देख, नू ना करे श्याणा, नू भूले काम कोन चाले। सात फेरे लेके तेरी गेल्या इस घर में आई हूँ, ब्याह हो रहा है तेरा। या मेरी माँ है, आपकी सासू। मेरे याद नहीं है कुछ भी, मन्नै नहीं बेरा। माँ, कौन है या? बेटा। रीना, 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 रीना। या तेरी ब्याही सै बेटा, तू याद कर। देख, वा रीना है बेटा। देख, श्रवण, याद करो बेटा। हाँ बेटा, तू याद कर, वो है रीना, जो सात फेरे लेके तेरे घर में आई थी। याद कर बेटा थोड़ी सी। मौसी, भाई की गैल जबरदस्ती ना करो, डॉक्टर ने मना करी है। अगर पीछे की चीज आपां जाण करके याद दिवावांगे तो दिमागी हालत पर और ज्यादा असर पड़ेगा। ना माँ, मैं आड़े रहूंगी ना, जब इनकी सेवा पानी करूंगी, आपे याद आ जाएगा इनके, है ना? हाँ। इब्बे तो भूल रहे हैं, जब ठीक हो जाएंगे तो दाऊ याद आ जाऊंगी। इब है ना, ये आंख्या का थूक लगाण की जरूरत ना है। तू ना जाती ना, आज मेरा बेटा की या हालत नहीं होती। यो सारी तेरी वजह तै हो रहा सै। अर चौधरी ने, तू इब के आंख्या में पानी ले रही है? ये ढोंग तारण की जरूरत ना है, चुप खड़ी रह, अगर तन्नै खड़्या रहना है तो। तो माँ, नू थोड़ी बेरा था, नू हो जाएगी। किसी बोलण लाग रहे हो, बेटी की माँ हूँ, कांटा लाग जाए ना जमाई का, कर्ज में बे माँ का दर्द हो है, के जाणे। हाँ, मैं के जाणू? मेरा बेटा, आज मेरी बेटे की हालत देख, मैं क्यूकर बैठी सूं इसके धोरै। अर तू, तेरी बेटी नै तो और भी किते ब्याह देवेगी, अर मैं बेटा नै कित तै ले आऊंगी, कित तै ले आऊंगी? जबान संभाल के बोलो। बस माँ। मेरी बेटी गां भैंस कोनी, अक आज इस खूंटे कै, तड़कै दूसरे खूंटे कै। तन्नै तो गाय भैंस बणाई। हाँ, तन्नै तो अपनी बेटी बुला के ना, तन्नै माड़ी सी भी नहीं सोची, अक जमाई आया है तो मैं घाल दूं। जै तू घाल देती ना, तो आज मेरा बेटा की हालत नहीं होती। मेरा बोलण का मुंह कोनी। आपका जिगरा जो आप इतने बोलण लाग रहे हो, मेरे को ना बोल्या जा। हाँ, मैं ठीक बोल रही सूं। रीना, बटेऊ की तो याददाश्त गई अर सासू तेरी मानण नै तैयार कोनी। क्यां का सहारा रहोगी लाडो उरे? चाल तू मेरे गेला। माँ, किसी बात करण लाग रही है? आज इसनै सब तै ज्यादा जरूरत मेरी है, अर इसी दुख की घड़ी में मैं इसनै एकला क्यूकर छोड़ दूं? मैं कोनी जाऊं माँ, इसके धोरै रहूंगी अर इसनै दाऊ ठीक करूंगी। माँ, इसकी सेवा पाणी मैं ना करूंगी तो कौन करेगा? इसकी घरआली तो मैं सूं। इसकी घरवाली मैं सूं। हाँ, हाँ, न्यू मुंह कानी के देखो हो, मैं हूँ इसकी लुगाई। अरे दिमाग दिमुग तो नहीं चाल गया है, याददाश्त इनकी गई है, म्हारी को ना जा रही। आई बात समझ में? सात फेरे लेके मैं इस घर में आई थी, तू घरआली कित तै होगी? घरआली तो मैं सूं बेबे, तेरे धोरै के सबूत सै अक तू इसकी घरआली सै? सबूत? ये मेरी माँ खड़ी है, मेरी सासू खड़ी है, मेरी ननद रही, इसतै बड़ा सबूत और कौन देगा? ये सबूत ना होया करें, सबूत मैं दिखाऊं। तू? तेरे धोरै क्यां का सबूत है? या है बहू तेरी? ऊ तै के बूझण लाग रही है, मैं कहण लाग रही रे, मैं इस घर की बहू सूं। के कहण लाग रही है या? जाणो आप इन्हें। माँ, जाणै तू इन्हें? बोल ना खुशी, जाणै इन्हें तू? नाटक है ना सारे, सुन ली होगी ना इनकी बात। तेरे जिसी बहरूपण ना बहुत देखूं मैं। मौके का फायदा ठाण की कोशिश करे ना कि इनकी याददाश्त चली गई है, तू अड़ै आके कब्जा जमा लिया इस घर पे। ऐसा होण ना दूं मैं। हाँ, अपना यो बोरिया बिस्तरा लिकड़ आड़े तै। चल। घणी चिल्लाण की तो जरूरत सै कोन्या, ना जाणते ना, इब जाण जांगे, अर तू भी जाण जागी। एक मिनट रुक। ले, पढ़ण आवै है? बीए कर राखी है, आई बात समझ में? हाँ, तो बीए कर राखी तो पढ़ ले। और सर्टिफिकेट? माँ, कोर्ट में ब्याह कर राख्या इन्नै इकी गेला। इतना बड़ा धोखा। बेटी, इब तेरे दो भाइयां का ठिकाणा कोनी आड़ै। इब तो या भी आगी, अर या पहले मानण नै तैयार कोनी थी। अर इसनै न्यू ए कोनी बेरा, घर में चाल के रहा है। माँ। देख ले। इसमें के दिखावा तू? याददाश्त जा रही है नहीं की? इसके हिसाब से तो वा मेरी घरवाली है। या कोनी घरआली, मैं हूँ। तेरे घर के जाणते भी कोनी नै। बेटा। होश में तो सै ना तू? अरे ब्याह के ल्याया था, महीना। आई बात समझ में? भूल रहा बस कुछ टाइम थी मन्नै। के बोलण लाग रहा? माँ, किते ना जाऊँ माँ, आड़े रहूंगी मैं। तू चिंता ना करे, रो भी मत। तू जाके घर संभाल, मैं इन्हें आप संभाल लूंगी। के संभाल लेगी बेबे? इस घर की बहू मैं सूं। लिकड़ ले आड़े तै। घणी स्याणी ना बणे। हाँ, ठीक सै? स्याणी बण रही हूँ। बात करके है ना, काबू साचा करण की बात ना करे। ओ काबू साचा कहता क्यों ना? कोई बात कोनी, याददाश्त जा रही है इसकी। एक बार याददाश्त उल्टी आ लेण दे, फिर तन्नै बता देगा इसकी घरआली कौन है। तो याददाश्त जा रही है तो झूठ ना बोलदा। के बेरा? ये तो झूठ नहीं बोल रहे। क्यां तै नहीं बोलता? पीसे में कोई कितने भरवा ले, मैं ना मानती ना। न्यू जाकण की जरूरत ना सै। ए सुणे, तेरा के नाम सै? मैं तन्नै नहीं जानती, मेरी बहू या सै। तेरा छोरा जाणै है, इसकै ब्याही आ रही हूँ। देख माँ, एक बात बता, मेरे कुछ भी याद कोनी। तन्नै वो वोटर कार्ड दिखाया, उस पर तेरा नाम और मेरा नाम, बेरा लग गया कि तू मेरी माँ है। हाँ। ये मैरिज सर्टिफिकेट लेकर आ रही, मेरा नाम मेरी एल्बम आड़ै अलमारी में धरी है, न्यू तो मैं एल्बम दिखा दूंगी तन्नै, फोटो दिखा दूंगी। दो दो गेला ब्याह कर लिया के तन्नै फिर? रू शक्ल मिल ले तेरी एल्बम गेल्या। बकवास ना करे। नहीं, सोच समझ के बोल, समझ गई। पंचायत हुई थी ना, या भाज के ना आई थी उरै। बेंडे, इनकी बात पर भरोसा करने की जरूरत ना सै, लुगाई मैं सूं। और आपने इसकी बात पर भरोसा करने की जरूरत ना है, बहू मैं सूं। कुछ होता ना बेबे तेरा। तेरा भी किमे सांगना सै मेरे। लिकड़ ले आड़े तै। हाँ, हाँ। बतेरी तन्नै आजमाण की कोशिश कर ली। देखिए ना। सोच ले रीना। माँ, मन्नै सोच लिया, तू चिंता ना करे। ये तेज बोल के मंदा बणना चाहवै। तेरी गैल सूं। ले देख, मेरा कुणबा मेरी गैल है ना माँ। देख ले, तेरी माँ भी इसकी गैल सै, तू मेरा साथ नहीं दे सकता? तेरा ढूंढ जुड़वाण लाग रही है। मैं हूँ तेरी बहू, झूठ कोनी बोलदी। तू कद तै बहू आगी? मेरे पर गलती होगी थी एक, लड़ झगड़ के मैं घर छोड़ के चली गई थी। हाँ, ठीक है। चली भी जाया करो, बालक की बात होगी फिर। न्यू थोड़ी होया करे, कोई हो आके नै तीसरा तेली न्यू कहेगा कि मैं इसकी बहू, मैं बहू, झूठ कोनी बोलदी। मैं थोड़ी देर खातर तेरी बात मान भी लूं, पर ये कोर्ट का मैं ना मानती इन कागज कुगज नै किमे भी। बस मन्नै इतना बेरा, सात जन्मां ती मेरा रिश्ता तेरी गेला जोड़ा था, तेरे घर क्यां नै, मेरे घर क्यां नै। और पूरी पंचायत में ब्याहण गई थी, पूरे धूम धड़ाके ते ब्याह के ल्याया था। अर ये तू या बात कहण लाग रहा है। कुछ भी, इनकी बात पर भरोसा करने की जरूरत, खड़ा हो, चल अपने रूम में। किते कोनी जावे हो। और मेरी बात सुन ले, इसकै जब तक कुछ याद नहीं आंदा ना, ना तो जोर जबरदस्ती तू करेगी इनकी गेल्यां, अर ना मैं करूंगी। अपनी खुशी, इनकी याददाश्त आण दे, फिर फैसला हो जाएगा, बहू तू है कि मैं हूँ। तू हाथ हटा, खड़े हो। देख माँ, मेरी बात सुन। तन्ने कागज दिखाए थे, मन्ने तू माँ मान ली। इन्ने कागज दिखाए तो मेरी घरवाली या सै। किसी बात करण लाग रहा, फिर मैं की सही कह रहा हूँ, यही बात है। बेटा, तू बिठा इसने, इसका दिमाग हिल जाएगा और पूरा। चल अंदर, अंदर चल। आए, तू सै कौन है? हटिए। माँ, कोई बात ना, छोड़। माँ, वो कागज के दम पर कूद रही है, वो कानूनी कागज है वो। बेटा, मैं तो ब्याह के ल्याई थी। हाँ, मैं तो कानूनी तौर तो मैं चलूंगी। तो माँ बैठ, कोई बात ना माँ, आज याददाश्त भूल रहा है, कल ने मैं याद भी आ जाऊंगी। मन्ने ना बेरा इसका के सांग है, कौन है, कित तै के आ रही है। मैं इसने फेंकूंगी ठा के ना। ना माँ, या पुलिस ने लेकर आड़े खड़ी होगी ना, जब तू किमे नहीं कर पाओगे। माँ। ना, जेरी ना कहण लाग रही हूँ। मान जा। बटेऊ का कुछ हो जा। और मैं आड़े रहूंगी माँ, वो ठीक हो जाएंगे, तू चिंता ना कर। फिर सारे मिलके ना बाहर भेजांगे ना, ठीक सै? आजा माँ, भीतर आजा। हाय, या क्या चढ़ी सी कौन आगी? अरे सुणै के, पाणी ले एक गिलास। मन्ने तेरे हाथ का पाणी नहीं पीणा, मन्ने अपणी घरवाली के हाथ का पाणी पीणा है। हाँ, तो मैं तेरी ही घरवाली हूँ, और क्यों ना? लो जी। मेरी घरवाली या है, तू नहीं है। न्यू के देखै है? पाणी भी कड़वा कर दिया। चल भगवान। मूड खराब करण का मतलब है ना। कितनी बार समझा रखी है, मेरे आदमी के लत्ते का हाथ नहीं लगाओगी। घणी ना बोल, के तमीज है यार? बार बार, बार बार यो जो मेरा आदमी, मेरा आदमी करे जा ना, तन्ने दाऊं ढाल बेरा है, वो आदमी किसका है? क्या ठीक है मेरा बेबे? तेरे रपिये रपिये चाहिए तो वा बता दे, तेरे मुंह में रपिये मैं मार दूंगी, पर लिकड़ ले आड़े तै। ये बकवास करण की तो टाल मार दे और खड़ी हो ले आड़े तै, मन्ने प्रेस करनी है। हाँ, तो क्या तो करनी है? मैं लाग रही करने, रहने दे। अच्छा। मैं लाग रही रहेगी, क्या लाग रही तू? तू क्या तो रहेगी फिर? मैं रहूंगी, घर मेरा है, आदमी मेरा है। कुछ ना है तेरा, जो कुछ है ना मेरा, मन्ने दिखा दिए तेरे ती। और मेरी एल्बम कोन देखी तने? तो ये सारा कुण बताण लग रहा? अरे बे, मैं तो पतली सी लुगाई और तू झोटा। हाँ, तो ब्याह पाछे फर्क पड़े जा है। ब्याह पाछे मेरा ना पड़ रहा। देखिए ना, ब्याह हो ना रहा तेरा। हाँ ना हो रहा, देख मांग में सिंदूर भर रही। बेरा नी किस किस के नाम का भरे हांडे मांग में सिंदूर। तू भरती होगी किस किस के नाम का, घणी फालतू बकवास ना करे। बकवास तू करण लाग रही है, या पैंट रहने दे, कर लिकड़ ले आड़े तै। कोना लिकड़ू, मैं प्रेस करूंगी अपने आदमी के लत्ता के, ठीक है? तू ये रहेगी। अरे, क्यों हो रही है? कमीनी, देखिए ना। झोटड़ी किते की। घणी ना बोला ना, आड़े गोडिया तले ले लूंगी, बताऊं हूँ। तमीज तै बोल्या करे। गलत करा लूंगी। बेशरम आदमी का शर्म होया ही ना करे। ओ, तेरा तो झंडे बंध रहे हैं ना, शर्म के देखिए ना इसी। या करेगी मेरे आदमी के लत्ते का प्रेस। भाई श्रवण, किसी बात की चिंता नहीं करियो, आपका छोटा भाई बैठा। मन्ने पता धर्मवीर, तू मेरे हर सुख दुख में मेरे गेल्या खड़्या है। हाँ। अरे भाई, तन्ने बहुत बढ़िया साथ दिया मेरा, तो किस शब्दों तै तेरा धन्यवाद करूं? हाँ भाई, बाकी, हाँ। ठीक है, तो चालूं फिर मैं। रीना? हाँ, हाँ। न्यू कोनी जाण दूं तन्ने। तू ही मेरी घरवाली है। देखा, मैं कहूँ थी ना, देख, याद आ गया ना इनके सबके, मैं इनकी घरआली हूँ। या बात तो इतने दिनां तै समझाण लाग रही थी कि मैं आपकी घरआली हूँ, या कोनी। पर जे घरआली मैं हूँ, तो या कौन है? बता इबे, कौन है तू? या है मेरे दोस्त धर्मवीर की घरवाली रेखा। मतलब फिर वो झूठ, वो सर्टिफिकेट, इसका आपकी घरआली बताणा, वो सब के था? झूठ। क्यों? प्लानिंग थी वा म्हारी। हाँ, तन्नै समझाणे खातर। तेरे घर तन्नै लेण गया, मन्नै माफी तक मांगी, हाथ जोड़े, तन्नै अर तेरी माँ नै मेरी एक नहीं सुणी। किस तरह समझांदा मैं? अपणा घर भी तो बसाणा था मन्नै। सही करा आपने। तू प्यार की भाषा समझी थी? नहीं ना? समझी थी। इब अपणे आप लाइन पे आएगी कि नहीं आएगी? तो रीना, मेरी जिंदगी में सिर्फ तू है, तेरे अलावा और कोई नहीं आ सकती। गलती हो गई थी शाणा, अर मन्नै तेरे ते भी कोई शिकायत कोनी। ठीक करा तन्नै जो करा, तू यो काम ना करे ना, इतने मेरे अक्कल भी ना लागे, मैं न्यू कदर करणा भी ना सीखूं है अक अपणे पति की, अपणे सासरे आळे की, सासू की, नणंद की क्यूकर कदर करी जाया करे। पर यो काम तन्नै करया ना, ये मेरे बड़े ढाळ समझ में आ गई। माँ, तू भी माफ कर दिए मन्नै, गलती होगी मेरे पे। बेटी, अपणे ते गलती होया करे, अपणे सुधरया करे। अर यो तो एक छोटा सा सपना लिया सै। इब तो कोई शिकायत कोनी ना आपनै मेरे ते? तू सुधर गई, तेरे सुधारने खातर तो सारा काम करया, मन्नै कोई शिकायत नहीं। अरे बस आगे ध्यान राखिए दे। ऐसा कुछ मौका ही ना दो शिकायत का। मेरी माँ, अरे या मेरी छोटी बहन है। हाँ। ध्यान राखिए देख, तेरे भरोसे है ये सारा मेरा परिवार। बेटी, खास करके अपणा पति की सेवा करो और इसकी भूल मत कर दियो। ना जो माँ। इसकी सेवा उठाओगे ना, तो इसकी गैल तो म्हारी अपणी आप पे सेवा सै। अरे बेबे, तेरे ते भी किमे गलत सलत कहा गया हो तो तू भी माफ कर दिए। ना ना रीना, किसी बात कहण लाग रही है? माफी तो मैं मांगू तेरे पे, जो तेरे घर में। ना ना, माफी क्यों मांगे है? ठीक करा तन्नै, ना तो मेरे सबक क्यूकर लागे। बेटी, तन्नै तो उजड़ता घर बसाया सै। हाँ, और माँ, सबसे बड़ा धन्यवाद इस मेरे भाई धर्मवीर का। धर्मवीर का। हैं? धन्यवाद रेखा आपका भी और भाई धर्मवीर का। हाँ। इब चलां? ना ना, न्यू क्यूकर जाओगे? किमे मीठा बनाऊंगी, खा के जाइयो। देवर पहली बार मेरे घर आया सै, है ना? खावेगा? वो करे? हाँ, चटोरा हूँ तो चटोरा ही हूँ। ठीक सै, तो बैठाओ आप। चल, आ जा, आ जा, खा पी के फिर मैं मदद करवा दूँ। हाँ, आ जा।